हे मालिक राउर बालका भैया आवत रहो। जब आवेलन नु तब उनका पैसा घटले रहेला आ हमेशा उ पैसे खातिर आवेलन। हम जानत जे फेन उ पैसे खातिर आई रहलन। अच्छा ठीक बा आवे दो। ए बबुआ का भैया पैसा बा दे दे तो हमरा बड़का लड़कवा के तबीयत खराब बावे। धान बेचती न तो तारा के दे देती पैसा। भैया पैसा तो रहला तो महाजन के दे देनिहा आ एक घड़ी दुकानदारियो उतना नहीं चलत। अच्छा ठीक बा 1 घंटा के बाद आवो कुछ व्यवस्था कर तनी। हाँ बबुआ कर बहुत जरूरी बावे हमर लड़का के जान के सवाल बावे। हाँ भैया ठीक बाबे एक काम दे आवे ली बड़े उनके से कहे नहीं जा 1 घंटे के बाद आवो। ठीक बा। अब बाबू ऐतन चपेट जल्दी से। ए का हाल में भाई? ठीक बा भाई बैठो। देखो ना तोहरे के याद कर तो नहीं है। देखो ना भाई तोहरे फोन लगावत रहनी है। भैया आइलन हमार पैसा खातिर आ हमरो स्थिति कुछ ठीक नहीं के चलत जब हम पैसा दे दी उनकरा के का न लीहन तो दीहन कि ना दीहन हैलो पैसा आ तू दे दियो आ कह दियो जे हाँ जो हम ही देता नहीं आ अपन 5 रुपया ब्याज जोड़ के उनका से ले लिहो। ठीक है भाई आवे न तो उनका तुम पैसा दे दियो। ठीक बा आवे दो। ठीक बा। ठीक है भाई। का भइला बबुआ कुछ व्यवस्था भइल हा? हाँ भैया इनकरे के तो बोले ले नहीं है आई आइल बड़न तू बतिया लो। दे दी हमर लड़का के तबीयत खराब बा आईसीयू में भर्ती बा। ठीक बा पैसा तो हम देता नहीं लेकिन हर महीना 5 रुपया ब्याज हम ले ठीक बा। जोड़ के हर महीना ब्याज पहुंचा दियो। हमर लड़का के जान से बढ़ के थोड़ी बा हमरो के पहुंचा देम। ठीक बा लो ठीक बा भैया जा इलाज करावो। ठीक कइल भाई तू टाइम से आ गइल हम ओकरा पैसा दे देती नु तो फंस जाई तो तोरे थ्रू दिवा देनिया तो अच्छा हो गइल हवे। अब ब्याजो दीहन तारे के। हाँ भाई बहुत बढ़िया तू कइल भाई। ठीक बा भाई। ए बबुआ भैया आओ आओ सुना ना बबुआ पैसा नु वहां के आम पर दे दिया पूरा ब्याज के साथ बावे। ठीक बा। ठीक है भैया। हम देखत नहीं कि जब से तू दुकान बदलले बड़ा तोरो हालात ठीक नहीं खे लागत। हाँ भैया जब से दुकान बदलनी तब से हम परेशानी में रह गई। हमार परेशानी बढ़ते गई दुकानों हमार टूटे लागल। का कहीं भैया बहुत परेशानी में बानी हमरा के दिन सही नहीं के चला। जब बुझाता था दुकान बढ़िया चलत नहीं। हाँ भैया ग्राहक के लाले पड़ल। अच्छा बाबू घबराइला काम नहीं थे। हाँ भैया कुछ हमारे लगे पैसा बचल बावे धान अब की बहुत बढ़िया भय रहा है लो दुकान में लगाव आगे बढ़ाव दुकान के आ कमैया तो हमरा के दी ह। ठीक बा। ठीक है भैया। बताओ हमरा भैया के दिन ठीक ना रहे उनका लड़का के तबीयत खराब हो हम साला पैसा उनके के ब्याज पर दे आज हमार भैया दिन खराब बाज हमार तो यही थे दे गइले दुकान में लगा कितना बड़ा भागा पानी सही कहा बड़ भाई बाप बराबर होला हम उनकरा करना समझ ली बहुत पाप हो गइल हमरा।